महत्व है। हमरा एक दिना लड़की बाड़ी शादी जब हो गई, लेकिन पंडित जी से टहलू से कहनी ये काम करी है तनी लड़की के विषय में, तनी लड़का देख के बढ़िया शादी लगा दी है। तो हम तन टहलू के बुलाए, ए टहलू, काका राम राम। राम राम बाबू। का हो? ए तो से कुछ बात कहले रहे। कहले रहला मर्दवा का भाई? ए मर्द तो देखले बानी। लड़का देखले बड़ा? हां। अच्छा तो चला चला देखल जा ये का होला। ठीक बा, चला चला हम चलता नहीं। चला चला काकी बड़ी इमरजेंसी में हम आइल बानी। काहे बा? कोनो बात भइल बा का हो? बात बताबे न आइल बानी। का बोला? एक ही को बात कहतनी कि आंसू बाबू के तू शादी कर। ए बाबू तू तो हमरा दिल के बात छीन लेला, लेकिन का कह त चाचा जी मना कइले बा। ए उनका समझा दियो उसे का करे के। माने वहां का हम समझा देब ना। हां ए बाबू आंसू बाबू का बियाहवा हो जाई, ई श्रद्धा त हमरो बड़ी लागल बा। हां हां हमरो घरे पतोहिया आ जाई ना। ए बाबू बियाह त होई, होई लेकिन कहीं लड़की की देख ले बड़। हां लड़की बड़ी नमन बिया हो। का हो? अरे लगवे बा। हां बड़ी निमन लड़की बिया। तारा समझी के बोला के लिए पूछब। ए बोलो ले आइल बड़ा का हो? हां हो आ केने बानी हो? प्रणाम जी। कहीं कुछ समाचार? ठीक बा, अपन बताई। हम ऐसे चलल बनी, अपना बाबू के तभी हमके दे देती। ठीक बा, कोनो बात नहीं खे, लेकिन रोज जो जानता नहीं, लेकिन पूछ ली हमरा घरे मालिक साहब बानी ना, सऊदी बानी। अच्छा हम जब ना वहाँ से पूछले बियाह कर दे, अगर वहाँ के पूछे जे एहो एक एगो बाबू बा हमरा बियाह कैलू ह त का लेलू ह का ना, त वहाँ के हम का जवाब दे? वहाँ के तभी कहते नहीं हम का जवाब दे। अच्छा कुछ मांगो बका, दान दहेज? माने हमार मांग नहीं खे कुछ। अच्छा अच्छा ना हम मांगता नहीं, हम वहाँ खातिर कहता नहीं। अच्छा अच्छा 2 लाख रुपया दे दे, अच्छा एगो चैन दे दे, अच्छा आ एगो अपाची गाड़ी दे दे, अच्छा बियाह हो जाए।
ए बाबू सुनबा है ना तू तो कहता कुछ मांगे नहीं खे आ बहुत कुछ मांगबा 2 लाख रुपया एगो सिकड़ी अपाची गाड़ी अभी मांगे नहीं खे हाँ? हम अपना का कुछ नहीं मांगत हमरा कुछ ना चाहिए अभी कुछ नहीं मांग हमरा कुछ ना चाहिए अच्छा ठीक बा जब ऐसा बात कहता नहीं तो दिया ही तो दियाई त बिया होई ठीक है बा या होई हां तो तनी अपना बाबू के बोलाई जे हमनी के देखी जा काहे तू हमरा बाबू को नहीं देखले का हो मैं नहीं देखला तब न कहता नहीं बोलाई देखबा हां बोलाई ए आसू बाबू का हो मौसी खूबे बाबू प्रणाम कर लो काका हेलो आइबो देख ल ए बाबू तनी नीमन से देख ल देखनी लड़का तो ठीक है बा लगी बुझा त कि सरवा तनी मोंग बा मोंग ना रे तमर गोड़वा कर लोड़त चलता नहीं आजकल का फैशन है हमर लड़का फैशन में रहे कौन चीज का हमरा कमी बारे ना ए बा उहे ना आइबो का हो तार नाम का आसू तारा माई के माई के नाम हटे माया देवी माया देवी तारा मौसी के रहदा चला अच्छा तारा बाबूजी बारे ना बाबूजी नहीं खे आ तार पापा लो हो सब बानी दू जन ना होले जानता की नहीं जानता जानता की पापा होला दिन घरे रहले आ डैडी रहले पोखरा पर मिस कॉल मारे तब तो बियाह हुई तब पूछबो पंडित जी बानी इनका गांव में हमारा गांव में पंडित जी रही ना चलो ना कगो लेबो तब का तब बुलाओ पंडित जी ए बाबू चलो अंगनावा देव तुरी घर तो ठीक बा ओ जो अंगनावा में पंडित जी का बोला दिले हजामो को बोला दे आ जो तिल का बरासा सब चढ़ जाई चलो चलो चली कहिया ले आई ये बुधोनी उ दिनमा कहिया ले आई
ना जाने बाबू कहाँ बड़े कहाँ ना तनी माई के भेजे करला अच्छा कहीं हुए तो अपने ही हैं काकी प्रणाम। खुश रहे बाबू का हो का हाल बा हो? हाल तो हमार ठीक है बा अच्छा ही बताओ कि तहार बहिन आ तहार बहनोई तरह के नहीं ने पूछ लेता। ए माई का भइल बा मैंने पूछा तनी कुछ भइल नहीं कि मैंने नहीं पूछ ले क्यों कुछ भइल बा का ना हो। बताओ ना मैंने तरह के नहीं ने पूछ ले का हाँ का तरह के पूछी लो जब किस्मत बिगड़ गई तो केहू ना पूछेला। एगो बात नानू जानलू ए बाबू औरत की खुशी जानते रखा का नहीं खा जाना ना औरत की खुशी एगो सुहाग है सुहाग उजड़ गई दुनिया उजड़ गई ठीक कहता रुका की बाकी एगो हम बात देख आई भाग जा बाकी एगो हम बात देख के आओ तरीका की कौन बात तू हेजा बारू आ तारा आंसू बाबू के तिलक बड़ा अच्छा चढ़ता। आंसू बाबू के तिल का बड़ा अच्छा चढ़ हाँ पगला गल बड़ा का ना मले छौती रही हमरे लेके के तिल का बड़ा अच्छा हमरे जानकारी ना है सही बात बाका की ना होगा तो फोन लगा के पूछ लो। आ झूठ बात होई तब खाए के मन दिया हमरा कई बार ले आओ मोबाइल ले आओ नंबर बताओ काकी। बताई हाँ लिखो बोलो 0011 0011 जब लगेबो तबे बोल दूर सारे ए नंबरिया से तोरा घर कोनो केहू के बात होला कारी होला ना रह जब लगा 99 34 70 95 59 और सल्ला और 68 हेलो हेलो हाँ हेलो हाँ के हम भरत नाच मालिक बोलत नहीं आ दूर सारे तनाई तोरा में कौन ना चल गई रे। कौन साला पे उधर गोरिया होता अच्छा भरत भाई हाँ का हाल बा ए ठीक बा हो अपन बताओ हमरो ठीक है बा भाई बोला काय खतरा फोन कइल ह एमर द साटा बारे के बा कहिया 14 तारीख के खाली बा हां 14 खाली के ए वही ना गुंजाइश को जी है ओ ये कौन ये गुंजाइश है जबरदस्ती एमर खाली नहीं क्यों डबल हो जाई। अच्छा ये बताओ कौन 14 कहला तू एमर 14 5 14 5 हां अब भाग में हमरा में की 14 का कहत 14 5 बना जाई भाई मांग कुछ बका भाई मांग तो तू अगर पुरान संगतिया हो ना हां आ जान पहचान बा कातर से ढेर देबो तू एक काम करियो 50,000 रुपया दे दे ठीक है कहता रे भाई कब भेंट होई अभी ने सवेरे भेंट करो रह दो हेलो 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 हाँ हेलो के हम आंसू बोलतनी मोहन चुतिया बोलता नी मोहन चटी हाँ ए का हाल बा हो ठीक है बा बाबू तहा हमरो एकदम ठीक बा बतियाई हेलो हेलो बाबू गोड़ लगतन मई खुश रह बाबू समाचार सुनावा ठीक बा माई समाचार अपन सुनावा हमरो ठीक बा लेकिन देखा ना कितने से सोचा तनी एक बात कह के नहीं की कहा जो तू अपना मौसी घर बड़ा का जन माई के बात मन बा कि ना मन बहुत से नहीं बताओ कौन बात में भाई बताओ बाबू तारा के देखे खाती हाय तारा माई के बाया तरसता बाबू त निकल पकावा ना माई तोरो को देखेगा नहीं तो हमरो बड़ी मन करेला ले का करी तू तो जानते बाड़ू अच्छा भाई एगो बात हमार नहीं जानत का ना का मौसी नहीं बतौलत से ना मेरे से कुछ नहीं की बताओले अरे माई हमार शादी तय हो गइल बा तार शादी सीट हो गइल बा हां माई तिलक पर अच्छा सब ऊपर अच्छा चढ़ गइल बस तिलक शादी बियाह बाकी बा चला बाबू ये तो बात बहुत खुशी के सुनौला लेकिन हम कहते हैं टाइम निकाल के आवे एक लपक
तू तो जानते रहो भाई कि जेकर लगन होती ते हो जाला अपना घर से बाहर ही ना जाला हम कैसे आई भाई का बाबू तार माई बोलाओ तेरी तो लगनौती ते ही हो गल बत ना आइबा बाबू दुनिया में कोनो ऐसा औलाद ना हो जो अपना बाप महतारी के बात काट दे तू किसे नंबर करे जा के टुकड़ा पड़े जा अपना माई के बात काटता रहा बाबू ठीक बा माई जब तुम ना मनबू तब फोन रखो हम अबे आवत नहीं छोड़ देब ठीक बा लेकिन आप तो रुकम ना माई हम तुरंत चली आए हाँ बाबू तुरंत चल लिया ठीक बा माई आवत नहीं प्रणाम आंसू तहरा पता बा तहर बड़ भाई शादी करे के पड़ल बा अगर छोट हो के तू शादी कर लेता रहा तो बड़ भाई के शादी ना हो पाई लोग लगी माने में रहो जो छोट लड़का के हो गल बड़ लड़का के काहे ना भाई आंसू तहर शादी ना होई जौन सोचले बड़ा तौन तारा मोहन के मन कबना पूरा ना होई जौन सोचले बड़ा तौन तारा मोने में रह जाई आंसू तहार शादी ना होई ई माई तहर बर्बादी करी है खाली एक बार अपना माई के लगा के दिखावा ये देखिए भैया ये जैसे ये ड्रामा का रुख चेंज हो जाता ये ड्रामा के नाम बाकी माई बनेली बेटा के दुश्मन और हत्यारी नवाई तो देखी जब आशा के पता लगता कि हमरा बेटा के शादी तय हो गई बा तो आशा मन ही मन घबरा जाता नहीं सोचता नहीं क्या रे आंसू तोरा सोचे के चाहिए कि जौन माई तोरा के 9 महीना अपना घर में रखली तोरा के पोस पाल कितना सियान कैली तोरा के दुनिया में ले कैली आते अपना बेमाई से बतौले शादी करते रहे आंसू ये काम तो ठीक नहीं करता आंसू अरे आंसू कम से कम तोरा सोचे के चाहिए कि तोहरा से बड़ एगो भाई बा पहले ओकर शादी हो जाए ओकर बाद शादी तहार होई लेकिन आंसू ये तू ठीक काम ना कैल आंसू हम तहार शादी कबू ना होखे दे तहारा के शादी होखे से पहले हम बर्बाद कर दे राजा सुना ना एगो बात तरह से कहे करला एगो ना चार गो कह माई फोन कैलर लिया हो तो जा भेंट को अब बुलाओ तरी भेंट करे के मान लो मौसा घर ही ने कहना मौसी काज ने कहां गइल बड़ी अरे तो तार माई ने बोलल बड़ी जा भेंट को अब एगो काम कर ना का हमरा खातिर एगो झूठ बोल देबो ये काम तारे खतरा हम झूठ बोलत फिरत रही जान तरह का कह दिया सुना ना मरते अब बोलो बोलो सुनत नहीं हम मान लो जे मौसी कहीं यही घर है आ ना देखिए हमके लगिए खोजे हां हां उनको मन एथी हो जाई एगो काम कर दिया झूठ बोल दिया हमरा से ये कह दिया नु हां कि बाबू तार गइल बड़े खेले खेल के सांझले के लिए से आ जाए मैच खेले गइल बड़े हां हां ठीक बा तले हम जाते नहीं माई से भेंट करके जल्दी चल आए हां हां ठीक बा काम करत तू जा अपना माई से भेंट को हम झूठ बोल दे जा ठीक बा जा जा